अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़, राणा रमज़ान एसकेआर, हम सब का पाकिस्तान। और रात के बज गए 1:45। 1:45 बजे इस टाइम म्हारा शहर, प्यारा शहर, सोहणा शहर, कराची शहर। और कराची शहर में मुनव्वर चौरंगी और मुनव्वर चौरंगी पर यो शादी हाल है। और उरे मैं आया हूँ, जो कि म्हारी थारी जो बोली है, म्हारी बोली, थारी बोली, प्यारी बोली, सोहणी बोली, खड़ी बोली, खरी बोली, नर्दक की, खादर की, बांगर की, बागड़ की, मेवाती, मारवाड़ी, राजस्थानी, ढाटकी, चोलिस्तानी, रेगिस्तानी, एक ए बोली है मुख्तलिफ लहजों में। म्हारी थारी बोली के पूरे पाकिस्तान में 8 करोड़ तै ज़्यादा आबादी है, 40 के करीब है इसमें बिरादरी। तो ये रांगड़ राजपूत सपूत उरा ये बैठे हैं, इब हम इनका नाम पूछेंगे और बाबे दादों का गाम पूछेंगे। तो यो मोहतरम जनाब राव दिलदार फारूकी रांगड़ राजपूत उरा हमने लेकर आया है। तो ये भाई हैं, पहले भी एक दो दफ़ा आया। तो भाई, क्या हाल आपके? ठीक ठाक हैं? अल्लाह का शुक्र, ठीक ठाक भाई। के नाम है आपका? राणा इशफाक नाम है भाई। राणा इशफाक। जी। और वालिद साहब का नाम? अख्तर हुसैन। अख्तर हुसैन। दादे का? वलीदीन। वलीदीन। गोत थारी कौन सी है? हाँ, मडाड़ है भाई। मडाड़ सूर्यवंशी। सूर्यवंशी। हाँ, मडाड़ है सूर्यवंशी। सूर्यवंशी। बिल्कुल। अच्छा जी, गांव कौन सा था बाबे दादों का? हाँ, मोहणे में बैठे, वैसे हैं संध के। अच्छा, यानी अपना 47 तै पहले संध था, मोहणे में जाकर बैठ गए थे। जी। ओ जिकरा न्यूए, हाँ, ओ जिकरा न्यूए है। म्हारा जो बड़े थे ना, बलियाली तै जाकर मालका सुहाने में बैठ गए थे। अच्छा। मेरी गोत है जाटू तंवर, आपकी गोत है मडाड़, सूर्यवंशी। तो एक है सूर्यवंशी, एक है चंद्रवंशी, एक है अग्निवंशी। आपका जो सिलसिला है वो श्री रामचंद्र में मिला जाकर, और उसका भाई जो लिछमण था, उस तै सिजरा म्हारा मिला जाटू तंवरों का, तो थम म्हारे ताए के बेटे होए। और ये चौहान अपने भाणजे हैं चंद्रवंशियों के, ये वो अग्निवंशी है जी। भाणजे है ना? अच्छा जी, और सुना, ठीक ठाक है? उम्र कितनी है तेरी? मेरी उम्र 30 साल है। 30 साल। कितने भाई हो तुम? हम चार भाई हैं। के के नाम है? बड़े का राणा इकबाल। अच्छा। छोटा हूँ राणा इशफाक। अच्छा। उससे छोटा राणा इश्तियाक। अच्छा। फिर उससे छोटा राणा आसिफ। वाह जी वाह, वाह जी वाह। जिला था करनाल और गांव था अपना असंध खेड़ा, और असंध खेड़े तै मोहणे में बैठ गए थे जाकर, हैं जी। फिर पाकिस्तान बन गया, उरा आ गए। और पाकिस्तान जड़ा बना 47 तै पहले, यो भी इंडिया, भारत, हिंदुस्तान था। और जड़ा तै आए वो भी इंडिया, भारत, हिंदुस्तान था। यो भी संधू सप्ता संधू राजपूताना था, वो भी संधू सप्ता संधू राजपूताना था। अपनी धरती पर अपना ही मुल्क दीन इस्लाम के नाम पर बना के आए और अदले के बदले आए। उरा हिंदू सिख थे, वो चले गए ओठा, और ओठा तै आए थारे म्हारे बाबे दादे, तो ओठा जो जमीन जागीर रकबे छोड़ के आए, उरे तक गए होए हिंदू सिख ना मिले। तो म्हारे लोग बने बनाए मुल्क में नहीं आए, अदले के बदले आए, हैं जी? जी, बिल्कुल। हाँ, तो यो बात है। मुल्क बनाया हमने भाई। हाँ जी। कुर्बानियां दे के आए। हाँ। बड़ी कुर्बानियां दी। सही, सही। अच्छा जी, आपके वालिद का नाम के? अख्तर हुसैन। अख्तर हुसैन। तेरे अब्बे और कितने भाई हैं? मेरे अब्बे और तीन भाई थे। के के नाम है? बड़े का नाम जफर था। अच्छा। मेरे अब्बू का नाम अख्तर था। अच्छा। और फिर जो उनका बड़ा भाई है मेरे अब्बू और का, उसका नाम सलमान था। अच्छा, सलेमान। इब कहाँ बैठे सिंध में? हम बैठे जिला टंडो अल्लेयार। हाँ। कोट शाहनवाज। अच्छा। और जो हमारी वो है तहसील झंडो मरी। तहसील, जिला टंडो अल्लेयार और तहसील झंडो मरी और कस्बे का नाम है अपना गोठ शाहनवाज। गोठ शाहनवाज रांगड़ राजपूत था, है ना? हाँ जी, वो मोहणे की गोठ न्यू कह दा, मोहणे तै आए थे, तो ये भी मोहणे की गोठ। मोहणे तो मशहूर है। हाँ। और गांव का नाम आज गोठ शाहनवाज राजपूत। गोठ शाहनवाज, यानी दोनों नाम रांगड़ों के ही है ना? मोहणा भी रांगड़ों का था और ये शाहनवाज भी रांगड़ था। माशाल्लाह, 5000 घर हमारे गोठ के, बड़ी आबादी है। अच्छा। हर चीज की सहूलत है, अल्लाह का शुक्र है। यानी सिंध में सबसे बड़ा गांव है, 5000 घरों का है जी। तकरीबन। बड़ी बात है। अच्छा यो भाई, तेरा क्या हाल है भाई? ठीक ठाक है? थोड़ा नजदीक हो जा भाई। के नाम है तेरा? राणा बाबर। राणा बाबर। और आपके वालिद साहब का नाम? राणा रियासत। राणा रियासत। दादे का नाम? सराजुद्दीन। सराजुद्दीन। गोत थारी? मडाड़ा। गोत मडाड़ा। अच्छा, मडाड़ सूर्यवंशी है। और गांव थारा? गांव भी वही है जो बताया। ये एक के बात है, ये तेरे के लगा? ताए का बेटा मेरे। ताए का बेटा। हाँ, ताए का बेटा। फिर तो खैर है, ये तो सोहणा काम हो गया, मन्ने भी बोलण में थोड़ी कमी होवेगी। अच्छा, कितनी जमात पढ़ रहा? मैंने इंटर करके। इंटर कितनी हुआ? 12। 12 हुआ। पढ़ ली, पढ़ का छोड़ दी? हैं, पढ़ ली। पढ़ ली। भाई तम कितने हो? तीन भाई। घर में भैंस मूस, गां गूं, बकरी बाकरी? अच्छा, जमीन जमान है? जमीन है। कितने का? 3-4 एकड़ है। 3-4 एकड़ है। तो उरा कराची में रहे हो भाई? हैं? कराची में रहे हो? हाँ, कराची में। अच्छा, कराची में रहे हो। 12 जमात पढ़ी, तो बहुत अच्छी बात है। और यो जो भाई अपना यो असिस्टेंट मैनेजर है मेरे, ये गिल्ला या। अच्छा, मैनेजर है? असिस्टेंट। हाँ, मन्ने तो कहनी भी नहीं आवा, असिस्टेंट या असिस्टेंट जो भी है। मैं जनरल मैनेजर हूँ यार। अच्छा, तो मैनेजर है? जी, बिल्कुल। ये सुपरवाइजर है भाई। अच्छा, अच्छा। और भाई, क्या हाल है? ठीक ठाक है? क्या हाल है तेरे? ठीक ठाक है? बिल्कुल फर्स्ट क्लास। अच्छा, अच्छा, क्या नाम तेरा? राणा इश्तियाक। राणा इश्तियाक। और वालिद साहब का नाम? राणा अख्तर हुसैन। राणा अख्तर हुसैन। दादे का नाम? वलीदीन। वलीदीन। और भाई अपना गोत? भाई गोत मडाड़ है। मडाड़ सूर्यवंशी। मडाड़ सूर्यवंशी, मडाड़ सूर्यवंशी, मडाड़ सूर्यवंशी। और यो भाई चौहान अग्निवंशी। और दो में बैठे सूर्यवंशी है। अच्छा जी, अच्छा। गांव एक के था सारों का, है? सारा के एक के गांव है भाई। अच्छा, उरे एक के जगह कट्ठे रहो। जगह हम सारे। बहुत सोहनी बात है। अच्छा भाई, उम्र कितनी है तेरी? मुझे 28 साल। 28 साल। कितने की जमात पढ़ी? मैंने पाँच कर रखी। पांच जमात पढ़ी, बहुत बड़ी बात है। एक, दो, तीन, चार, पाँच। भाई, पाँच तक जो है ना, सांस चढ़ जा आदमी का। और भाई, एक जमात जो पढ़ी ना, एक साल लग गया। एक साल लग गया। हैं? एक साल अगर लग गया तो एक, दो, फिर 30, फिर 30, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, आठ, नौ, 10, 11, 12, भाई 30, और फिर तीसों ना 12 जगह कर, एक साल होया। साल होया। फिर दो, मकसद आदमी परेशान हो जाए भाई। पांच जमात पढ़ी, पांच जमात, 5 साल को उए थोड़ी है। उए थोड़ी है। हाँ, ये तेरा एहसान है। और क्या? यो तेरे एहसानमंद हम। एहसानमंद हम। सही बात है ना? हैं? हाँ, रांगड़ ना पांच जमात पढ़ी, रांगड़ ना 5 साल गुजार दिए किसी के पढ़ण में कोई छोटी मोटी बात कोनी। हाँ, यो बात करी थोड़ी। ये तेरी कुर्बानी है और ये तेरे एहसानात है कौम के ऊपर। सही है भाई। अच्छा, और सुना भाई, ठीक ठाक है? अच्छा, उरा रोज रोज ब्याह होवा या कदी कदार ब्याह होवा? रोज करावां हम तो। रोज ब्याह होवा। हाँ। फिर ये जो अपना खीर, कस्टर्ड, खाणे पीणे तो उरा ऐन चला। ओ, बहुत है। हैं? बहुत, अल्लाह की। बड़ी बात है जी, बड़ी बात है। अच्छा, अपना यो भाई के लगा तेरा? ये सोटा। सोट क्या ना के वहाँ? चाचे का बेटा। चाचे का बेटा है जी। जात भाई है। अच्छा, चाचा जात भाई है, माशाल्लाह। पतरेर के दगरा जिन्ना, हैं? पतरेर जी कहते। हाँ, पतरेर। अच्छा जी। अच्छा, इसने जाणो थम राव दिलदार फारूकी ना? हाँ, बिल्कुल। राव रहमान दिलदार फारूकी। हैं? राव रहमान दिलदार फारूकी। राव अब्दुल रहमान दिलदार फारूकी। वाह जी वाह। सही नाम तो है राव दिलदार फारूकी। राव रहमान दिलदार फारूकी। अच्छा। राव दिलदार फारूकी। राव दिलदार फारूकी। या भाई हमारा भाणजा। 6 महीने मैंने इसका नाम याद करा था भैया। अच्छा। 6 महीने में मैंने इसका नाम याद करा था, राव रहमान दिलदार फारूकी। मेरे का नहीं करना कैमरा। हाँ, हाँ। ये भाई ने लकब मिला हुआ राव दिलदार फारूकी का भाई। अच्छा, बड़ी कुर्बानियां दी इसने, बड़ी मेहनत करी फारूकी के पीछे। सही, सही, सही। फारूकी का नाम इस तरह ही थोड़ी मिला। सही बात। मेहनत करी है। निस्बत है ये तो। हाँ। असल तो है रांगड़ राजपूत। रांगड़ राजपूत। फारूकी तो निस्बत है। जिस तरह के अल्लामा शबीर अहमद उस्मानी रहमतुल्लाह अलैह, जो कि बिजनौर में पैदा हुए, रांगड़ राजपूत थे। फारूकी, कादरी, चिश्ती, सदीकी, ये निस्बत है। हाँ, उस्मानी, ये निस्बत है। तो बड़ी बात है जी। राव दिलदार फारूकी साहब, कुछ कहना चाहो भाई? थोड़ा तो नजदीक आ जाओ भाई। माशाल्लाह, अच्छा वक्त पास हो रहा। हाँ। कुछ के है। अच्छा। बिरादरी गलों गठजोड़ हो रहा है, यो बड़ी बात है। और जो, अच्छा, सुनेंगे, हाँ। तो उन वास्ते पैगाम यो ही है भाइयो, आपस में अपनी सफा में इत्तेहाद करो। हाँ, यो बात सही करी। इत्तेहाद करो, लासी पियो, होक्का पियो, चाय पियो, हैं? मजे करो। हैं जी, मजे करो। No smoking. हाँ। तो बड़ी बात है जी, बड़ी बात है। देसी देख बिना ब्रेक, लाइक शेयर ब गुंठा टेक। नाम देसी, काम देसी, प्रोग्राम देसी। और जो म्हारी थारी बोली है, यो है राजे महाराजों की बोली। म्हारी थारी बोली में ये बैठे सूर्यवंशी रांगड़ राजपूत। यो अग्निवंशी म्हारी थारी बोली जो है, राजे महाराजों की बोली है। रांगड़ राजपूतों में 20 के करीब गोत हैं। फिर इसमें सूर्यवंशी, चंद्रवंशी, अग्निवंशी, ये वंश हैं। और इसमें रांगड़ राजपूत, कायमखानी राजपूत, खानजादा राजपूत, मंधानी राजपूत, मेव राजपूत, जो कि म्हारी थारी बोली है यो, मेवाती, मारवाड़ी, राजस्थानी, एक ही बोली है। और इसमें जाट हैं, गुज्जर हैं, डोगर हैं, मलक हैं, मिर्जा, बेग हैं, शेख हैं, सदीकी हैं, उस्मानी, फारूकी, सैयद, रहमानी, लिलगर हैं, छिंबी हैं, गोरी हैं, अंसारी हैं, यूसुफजई हैं, अब्बासी हैं। और इसमें रिंद बलोच, जमाली बलोच, लशारी बलोच, अपना कोराई बलोच, ये भी म्हारी थारी बोली में, ये काफियों ने पता कोनी, अपनी बोली में ये बिरादरी भी हैं। जिस तरह जस्टिस जहीर अहमद जमाली जो सुप्रीम कोर्ट का चीफ जस्टिस था, वो जमाली था, अपनी बोली का। रिंद बलोच भी हैं। तो म्हारी थारी बोली में जो है ना, गोरी भी हैं। और ये नागौर जो एक ज़िला था, नागौरी भी हैं, क्योंकि राजस्थानी या हरियाणवी एक ही बोली है, मारवाड़ी, राजस्थानी। हाँ, थोड़ा बहुत लहजे हैं, 73 लहजे हैं म्हारी थारी बोली में, और 8 करोड़ तै ज़्यादा उरा आबादी है। बाकी पंजाबी बोली, सिंधी बोली, सराइकी, कश्मीरी, हिंदको, ये भी अपनी ही बोली है, क्योंकि यो जो बोली और यो अपनी बोली है, सारी संस्कृत प्राकृत बोली है। तो पंजाबी बोली में या सिंधी बोली, सराइकी में भी राजपूत हैं बड़ी तादाद में। जो राजपूत हैं, गैर राजपूत हैं, सब भाई हैं, सबका पाकिस्तान है। तो रांगड़ राजपूतों की एक अलग तारीख है। दिल्ली और दिल्ली के चारों कानी 200-200, 250-250 मील तक और भी बिरादरी थी, पर रांगड़ सब तै ज़्यादा थे। तो आज पूरे पाकिस्तान में म्हारे थारे लोग हर जगह हैं। म्हारी कोशिश है, रात के बज रहे 1:45, और 1:45 के मेरे ख्याल ही बज गए होंगे 2। है जी, कितने बज गए? 2 बज का 4 मिनट। तो यो राणा सईद अंजुम, जो कि रांगड़ राजपूत सपूत है और बड़ी शान है इसकी जनाब, के बात है इसकी, बड़ा लाडला भाई है, अल्लाह इसने खुश रखा। यो भी सुनन लग रहा और जो भी सुनेंगे, सुन रहे हैं, तो भाइयों कुछ मैसेज आप देना चाहो बिरादरी ना, भाइयों ना? बस हम तो चाहोगे मिलजुल कर रहो, इत्तेहाद पैदा करो अपने अंदर ना। अच्छा जी। और सारे रांगड़ बिरादरी एक प्लेटफॉर्म पर आ जाए। बिल्कुल, बिल्कुल। और इंशाल्लाह ताला इससे बड़ा फायदा होगा। बिल्कुल, रांगड़ों ने चाहिए कि वे एक दूसरे के करीब आवां, एक दूसरे की इज्जत करां और राजपूती का जो ठेका उसने बंद कर दो। सिर्फ रांगड़ राजपूत तक रहो। कोई राजपूत है तो वे म्हारे भाई हैं। आप यो तय कर लो कि वे रांगड़ राजपूतों में 20 गोत हैं, तीन वंश हैं। दुनिया में और भी राजपूत हैं, हर किसी ने मानो भाई, कोई कुआरा ना बाबा तो है राजपूत, किसी ने न्यू नहीं कहे तो है या नहीं है। हम रांगड़ अपने तक रहो, सही है जी, यो बात है। और रांगड़ राजपूत जो मजबूत होवेगा तो भाई म्हारे थारी जो और भी बिरादरी मजबूत होवेंगी। तो ये आप कुछ कहना चाहो भाई? रांगड़ो इस वीडियो पर लाइक देगा। हाँ, सही बात है। यो करी बात इसने, देखना कोई पांच जमात को थोड़ी पढ़ी है इसने। हाँ जी। हाँ, और भाई तो कुछ कहना चाहो? हम कहना चाहेंगे यार, अपनी बिरादरी ना, राजपूत बिरादरी ना, कि तालीम कानी गौर दो, तालीम कानी, खास तौर पर एजुकेशन कानी फोकस करो अपना। सही, क्योंकि सही। हमारे रांगड़ा में 80% अनपढ़ है, अनपढ़ तबका, मजदूर तबका। सही, सही है। बहुत आगे चली गई दुनिया यार। हाँ। पढ़ाई पर फोकस करो। भाई, मजदूर तो, हाँ, मजदूर। न्यू जनरेशन है, हाँ। तालीम कानी ना लेकर जाओ। सही बात है। मजदूरी कानी नहीं। और तालीम कानी भी लेकर जाओ और आपस में जलत नहीं करो ना। आपस में जलत तो म्हारे लोग गामों में रहे, एक के जगह रहे, वो उसने देख का जला, वो उसने देख का जला। सही बात है। हाँ, जलना नहीं चाहिए। तालीम भी हासिल करो, लेकिन एक दूसरे तै मोहब्बत भी दो, जलतखोरी नहीं करो। बहुत मेहरबानी भाई, शुक्रिया। और आए थे, थोड़ा मुलाकात हुई। हाँ जी। रमजान साहब, आपका कि आप इतनी दूर से आए, मोहब्बत जी, जी। आपके दिल में तो तब आए ना आप। जी, जी, जी। बहुत मेहरबानी भाई, बहुत मेहरबानी। शुक्रिया जी, शुक्रिया।